जीवनय् बुद्धकालीन समयय् जूगु घटना अनुसारं स्वल धाःसा महत्त्वपूर्णगु छगू अवस्था धकाः धायेमाल। व अवस्था धकाः धइगु थौंयागु दिनय् भगवान बुद्ध बुद्धत्व प्राप्त याना कयाः बिज्याये धुंकाः प्रथम धर्मदेशना धम्मचक्क प्रवर्तन सूत्र देशना याना बिज्याःगु व आषाढ पूर्णिमा। उबलय् देशना याना बिज्याये धुंकाः अनं लिपा भगवान बुद्ध राजगृह नगरय् वेलुवन विहारय् वेलुवनारामय् बास यानाच्वना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् शुद्धोदन महाराजं मतिइ तया बिज्यात कि वसपोल तथागत सम्यक सम्बुद्ध राजगृह नगरय् वेलुवनारामय् च्वना बिज्यानाच्वंगु दु। वसपोलयागु चाहिँ दर्शन दत धाःसा तःधंगु हे चाहिँ कल्याण जुइ, अहो भाग्य चूलाइ धकाः धइगु मतिइ तयाः भगवान बुद्ध दर्शन यायेगु मनय् तयाः दूतपिं छ्वःगु अवस्था धायेमाल। अले शुद्धोदन महाराजं छ्वल दकलय् बलय् न्हापां मन्त्री सहित दूतपिं, द्वःछिपिं भगवान बुद्धयात निमन्त्रणा यानाः कपिलवस्तु बिज्याकेगु लागि सःतके छ्वःगु अवस्था का। न्हापांगु पटकय् वंपिं इपिं मन्त्री सहित द्वःछिपिं परिवारत सकलें हे चाहिँ छु जुल, भगवान बुद्धया उपदेश न्यनाः भिक्षु जुयाः अरहन्त जुल मन्त्री सहित। दोस्रो पटकय् नं उजुं थुजुं चाहिँ यक्व समय बिते जुल नं वंपिं लिथंकः मवःगु अवस्थाय् शुद्धोदन महाराजं मन्त्रीपिं सहित द्वःछिपिं भगवान बुद्ध कपिलवस्तु बिज्याकेगु लागि छ्वल। उगु अवस्थाय् नं भगवान बुद्धया उपदेश न्यनाः मन्त्री सहित द्वःछिपिं बुद्धया उपदेश न्यनाः भिक्षु जुयाः अरहन्त जुल। थुकथं चाहिँ नि गुक्वःतक, गुक्वःतक चाहिँ नि द्वःछि द्वःछिपिं भगवान बुद्धया उपदेश न्यनाः भिक्षु जुयाः अरहन्त जुयाः, तर गुक्वःगु पटकय् नं भगवान बुद्ध कपिलवस्तुइ बिज्याके फत ला? बिज्याके मफुत होला। अले थुकथं चाहिँ नि गुक्वःतक नं चाहिँ नि भगवान बुद्ध कपिलवस्तुइ बिज्याकेगु लागि दूतपिं छ्वलं नं भगवान बुद्ध चाहिँ नि बिज्याके मफुत। लिपा चाहिँ नि कालुदायी धकाः धइम्ह न्यनातयागु दु ला, कालुदायी। सु जुल? जब चाहिँ नि सिद्धार्थ कुमार जन्म जूगु अवस्थाय् नापं जन्म जूगु ला, कन्हय् सल जुल ला। अथें तुं कालुदायी धकाः धइम्ह भगवान बुद्ध सिद्धार्थ कुमारया इलय् जन्म जूपिं नापं। अले थ्व कालुदायी गुम्ह कि व नं छम्ह अमात्य खः ला। इमित सःताः चाहिँ नि भगवान बुद्धयात कपिलवस्तुइ बिज्याकेगु चाहिँ नि छंगु जिम्मेवारी खः, छंगु भार धकाः चाहिँ नि जिम्मेवारी बियाः चाहिँ नि छ्वःगु अवस्थाय् कालुदायी मन्त्रीं छु मतिइ तल, भगवान बुद्धयाके छु अनुरोध यात ले धकाः धाःसा, यदि जितः भिक्षु जुइगु अनुमति बियादियात धाःसा, जिं चाहिँ नि भगवान बुद्धयात कपिलवस्तु पुरय् छःपिनिगु, छःपिन्त दर्शन बीगु कथंयागु ज्याखँ जिं चूलाकेगु जुल धकाः धइगु खँ। कालुदायीनं भगवान बुद्धयाके अनुरोध याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं अनुमति बियादियात, ज्यू अय्सा छ भिक्षु जुयाः भगवान बुद्ध सहित च्युपिं ब्वना हयेगु चाहिँ नि जिम्मेवारी छंगु जुल धाःगु भगवान बुद्धं अनुमति बियादिल। थुकथं कालु दाइ द्वःछिगू परिवारपिं नाप राजगृह नगर वेलुवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु भगवान बुद्धयाथाय् बिज्यात। भगवान बुद्धया उपदेश न्यनाः भिक्षु जुयाः अरहन्त जुयावन। लिपा कालु दाइ भन्ते नं भगवान बुद्धयात कपिलवस्तु बिज्याकेगु लागि विभिन्न कथं चाहिँ नि वर्णन याना बिज्यात। आः कपिलवस्तु बिज्यायेगुलिं थाय् थासय् बांबांलाक स्वां ह्वयाच्वंगु दु, सिमाया हः नं जाया वयाच्वंगु दु। थज्याःगु मनोरम कथंयागु बयान याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं सीका कया बिज्यात कि थ्व कालु दाइ भन्ते नं थ्व लँया थ्व सौन्दर्य वर्णन याःगु मेता कारणं मखु, कपिलवस्तु बिज्याहुँ धइगु खँ न्ह्यथंगु धइगु सीकाः, अले थौंयागु दिनय् धायेमाल ला, फागुन पुन्हि अथवा होली पुन्हि धाइ, थौंयागु दिनं सुरु जूगु अवस्था धायेमाल। गन बिज्यात? कपिलवस्तु। थः हुर्के जूगु बति व शुद्धोदन महाराजयागु दरबार दुगु थासय्, हला। शुद्धोदन महाराजयात थःगु दर्शन बीगु लागि बिज्याःगु यात्रा सुरु याना बिज्याःगु दिनया रूपय् काइ। अले भगवान बुद्धं गु खः शुद्धोदन महाराज च्वना बिज्यानाच्वंगु कपिलवस्तु बिज्यायेगु लागि राजगृह नगरंनिसें कपिलवस्तु तक गुलि योजन? 60 योजन। व 60 योजनयात छन्हुया चाहिँ नि छगू योजन जक न्यासि बिज्यानाः निला बीकाः, 2 महिना तक छगू छगू योजन हिसाबं 60 योजन पुलाः कपिलवस्तु बिज्याःगु अवस्था। कपिलवस्तु बिज्याये धुंकाः भगवान बुद्ध सहित 20,000 भिक्षुपिं, 500 600 मखु, शुद्धोदन महाराजं छ्वया बिज्याःगु 10 गूगु दूत परिषद स्वल धाःसा अन हे दु, 10,000 भन्तेपिं दय्। अनं लिपा भगवान बुद्धया नापं च्वना बिज्याःपिं मेपिं भिक्षुपिं नं यानाः 20,000 भिक्षुपिं, 20,000 भिक्षुपिं नापं तुं कपिलवस्तु बिज्यानाः कपिलवस्तुया पूर्वाराम विहारय् च्वनेगु व्यवस्थित यानातल कालु दाइ भन्तेनं। अले कालु दाइ भन्तेनं भगवान बुद्ध छन्हु छन्हु छगू योजन बिकाः बिज्याःगु अवस्थाय् भोजनया व्यवस्थित दक्वं याना बिज्याःगु सुनानं कालु दाइ भन्तेनं। व नं चाहिँ शुद्धोदन महाराजयागु दरबार। थुकथं चाहिँ नि खुइन्हु तक, 2 महिना तक बिते यानाः कपिलवस्तुपुरय् गन कि पूर्वाराम विहारय् बिज्यानाच्वन। उगु अवस्थाय् चाहिँ नि शुद्धोदन महाराजं भगवान बुद्ध कपिलवस्तुलय् बिज्यानाच्वंगु दु धइगु सीकाः शाक्य परिवारय् च्वंपिं ततःधंपिं धायेमाल, परिवारय् दुजःपिं मुख्यपिं धायेमाल का। मवंसे चिधिकःपिं मस्त जक छ्वयाः भगवान बुद्धयात चाहिँ नि छ्वयात भेटघाट यायेत, वन्दना याकेत छ्वःगु। उबलय् चाहिँ भगवान बुद्धं मतिइ तल। थः थकालिपिं मवंसे क्वकालिपिं जक छ्वया बिज्याः। थ्व शाक्यपिनिगु चाहिँ नि छगू मान, अहंकार, घमण्डयात चाहिँ भगवान बुद्धं सीकाः छ्वया बिज्याःबलय् न्यनातयागु दु मखु ला? ऋद्धि, गज्याःगु ऋद्धि क्यना बिज्याःबलय् यमक महाप्रातिहार्य, यमक महाप्रातिहार्य धइगु छु। यमक धइगु चाहिँ नि निगू, महाप्रातिहार्य, साधारण व्यक्तिपिन्सं चाहिँ नि क्यने फइगु मखु, वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धपिन्सं जक चाहिँ नि क्यने फइगु, याये फइगु थ्व प्रातिहार्य। यमक धकाः धइगु निगू। आकाशय् च्वना बिज्यानाः छपा न्हाय्पं नं छु पिकाना बिज्याःगु? मि। मि पिकाना बिज्याःसा देपागु न्हाय्पं नं छु पिकाना बिज्यात? लः। लः व मि पिकानाः आकाशय् च्वनाः शाक्यपिनिगु चाहिँ नि मान छु यायेत? क्वलंकेत, मान मदय्क छ्वयेगु लागि वसपोलं थ्व यमक महाप्रातिहार्य धकाः भगवान बुद्धयागु थ्व महान आश्चर्यगु थुगु प्रातिहार्य खनाः शुद्धोदन महाराज थ्व चाहिँ जिगु चाहिँ नि स्वक्वःगु वन्दना जुल, स्वक्वःगु नमस्कार जुल धकाः भगवान बुद्धयाथाय् पालि ब्वंका। जब चाहिँ नि शुद्धोदन महाराजं भगवान बुद्धयागु चाहिँ नि पाद स्पर्श यानाः नमस्कार याना बिज्यात, अले मेमेपिं थकालिपिं शाक्यपिं नं वयाः, शाक्य कुलयापिं वयाः भगवान बुद्धयात वन्दना याना बिज्यात। धायेबलय् थुकथं झीसं बुद्ध चरितय् जूगु घटना स्वल धाःसा थ्व महत्त्वपूर्णगु दिनया रूपय् काये ज्यू। थौंयागु दिन धकाः थौंयागु दिनय् मखु, थौं सुरु जू धायेमाल का। अले निला पिकाः चाहिँ नि गुखुन्हु दिनय् ले? वैशाख पुन्हि। वैशाख पुन्हि खुन्हु कपिलवस्तुलय् थ्यंकः बिज्याः। कपिलवस्तुलय् थ्यंकः बिज्याये धुंकाः भगवान बुद्धं याना बिज्याःगु छु ले? जब चाहिँ नि यशोधरा देवी, कुमारी बिम्बा देवी धकाः नं धाइ। भगवान बुद्ध बिज्याःगु सीकाः भगवान बुद्धयात थःगु गौरव अथवा वन्दना यायेगु चाहिँ नि मनय् तयाः भगवान बुद्धयात वन्दना यायेत थःगु हे चाहिँ नि च्वनाच्वंगु क्वथाय् बिज्यात। मं लुकथं चाहिँ नि वन्दना यायेगु, नमस्कार यायेगु अवस्था चूलात। अथें तुं अनं लिपा नन्दकुमार झीसं न्यनागु जुल ला। नन्दकुमार सु जुल? भगवान बुद्धया थः हे किजा महाप्रजापति गौतमीया सु जुल? पुत्र ला नन्दकुमार। नन्दकुमारयागु चाहिँ नि थ्व स्वंगू अवस्था चूलाइगु जुल। छु ले? छगू चाहिँ नि राज्याभिषेक। अन शुद्धोदन महाराजं लिपा जुजु जुइम्ह सु जुल? नन्दकुमार। मेपिं काय्‌पिं नं मरु, सिद्धार्थ कुमार ला भगवान बुद्ध हे जुया बिज्याये धुंकल। शुद्धोदन महाराजया दतं फतं दुम्ह काय् छम्ह धकाः धाःम्ह सु जुल? नन्दकुमार। राज्याभिषेक यायेगु पति, राजकुमारया पदवी तयेगु छगू अवस्था खःसा, मेगु गृह मंगल धकाः धइगु गृह प्रवेश जुइगु मंगल। अले अथें तुं सुन्दरी नन्द धकाः धाइगु जनपद कल्याण नाप चाहिँ नि विवाह जुइगु पति थ्व स्वंगू अवस्थाय् भगवान बुद्ध नन्दकुमारयागु चाहिँ नि छेँय् बिज्यानाः भगवान बुद्धं भोजन यानादिल। भोजन सिधये धुंकाः भगवान बुद्धं थःके दुगु पति गु पात्र खः, नन्दकुमारयात ल्हातय् तयादिल। नन्दकुमारं छु यात ले? भगवान बुद्ध गन बिज्यात खः ल्यूल्यू नन्दकुमारं पात्र ज्वलं वन। नन्दकुमारं मतिइ तल कि आः भगवान बुद्धं पात्र जितः काइ जुइ धकाः भगवान बुद्धया ल्यूल्यू तुं वनाच्वन। भगवान बुद्धं पात्र लित काः विहारय् थ्यनी। अन पियाच्वंम्ह दु सुन्दरी नन्दा, गुम्ह कि जनपद कल्याण। ए आर्यपुत्र, याकनं लिहां वा धकाः अन सःतात। न लिहां वनेगु, न पात्र भिं तयाः बिस्युं। भगवान बुद्धं पात्र लित काः वन। अले भगवान बुद्ध नापं तुं नन्दकुमार छु यात ले? ल्यूल्यू तुं वन, पात्र तल। अले विहारय् थ्यने धुंकाः भगवान बुद्धं न्यन, नन्द, छ भन्ते जि न्ह्याः ला? अले न्ह्याः धाल ला कि म्हाः धाल? न्ह्याः धाल। आः भगवान बुद्धं न्यंगु प्रश्नयात म्हाः धाये छाय् मखु? ज्यू। ब्याहा यायेत जनपद कल्याण थें ज्याःम्ह रूप सुन्दरी, सुन्दरी नन्द नाप चाहिँ विवाह जुइगु अवस्थाय्, राज्याभिषेक जुइत्यंगु अवस्थाय्, भगवान बुद्धं नन्द कुमारयात पात्र दंकाः विहार यंकाः छु यानादिल? म्ह नं दु मखु। म्ह मदुसां नं आः भन्ते जुल। लुमंका च्वनीगु झलझल लुमना वइगु वेश नरीनन्द जनपद कल्याण। हे आर्यपुत्र, याकनं ल्याहां वा धाःबलय् जक थन मनय् खुल्ल खुल्ल लुमना वइगु। वया जक लुमंका च्वनीगु। भगवान बुद्धं चाहिँ नि छु यानाबियातल? देवलोकय् अप्सरापिं क्यन। सुन्दरी नन्दा, उनकी जनपद कल्याणी बांलाक, थ्व देवलोकय् च्वंपिं देव अप्सरापिं बांलाक। जनपद कल्याणी गुम्ह, विवाह जुइत्यंम्ह गुम्ह सुन्दरी नन्दा खः। व ला लँय् खनाम्ह माकःमि थें जुल च्वं। थुलि बांलाः थ्व अप्सरा देवतापिं धकाः क्यन। भगवान बुद्धं चाहिँ नन्दया गुगु खः मनय् च्वंगु पति इच्छा, आशायात चाहिँ नि क्वलंकाः भन्ते जुयाच्वनेगु चाहिँ नि अवस्था चाहिँ वसपोलं थ्यंका बिज्यात। थुकथं चाहिँ नि नन्द कुमारयात प्रव्रज्या याना बिज्याःगु बुद्धत्व चर्या। बुद्धपिन्सं चाहिँ नि यायेमाःगु पति लोकार्थ चर्या, बुद्धार्थ न्यायतत्व चर्या धकाः धइगु कथं चाहिँ नि पूवंका बिज्याःगु छगू अवस्थाया रूपय् नं थौं फागु पुन्हि ला, फागुन पुन्हि, होळी पुन्हिया दिं खुन्हु जूगु घटनाया रूपय् सिलसिलाबद्ध कथं जूगु घटनाया रूपय् कायेगु। धाःबलय् थन धाःसा जिं ब्वनागु पति उपदेश छु ले? सब्बदानं धम्मदानं जिनाति। दान मध्ये दकलय् मध्ये तःधंगु दान छु? धर्मदान। दान धइगु थीथी कथं दु ला। आः सब्बदानं धाल ला विभिन्न प्रकारया यक्व दान दु। आमिष दान, झीसं चाहिँ विहार दय्काबीगु जुल, हला। नये त्वनेगु खाद्यान्न दान बीगु जुल। व दान बीगु स्वयाः नं मनूतय्त दुःखं मुक्त जुइत आधार जुइगु। यदि झीसं धर्म देशना यायेगु जुल, मनूतय्त ज्ञानया चक्षु, ज्ञानया मिखा खंका बीगु जुल। अथें तुं भिंगु मार्गय् छ्वयेत आधार जुइगु थें उपदेश बीगु जक मखु, उपदेश बीगु धर्म देशना यायेगु पति जक मखु, धर्म श्रवण यायेगु पति नं। बाखं न्यनेगु, बाखं कनेगु नं, थ्व नं छगू चाहिँ धर्म दान हे खः। आः भन्तेपिन्सं धर्म दान यानाच्वंगु खःसा, झी उपासक उपासिकापिन्सं धर्म दान यायेगु अवस्था चूलाके बी। न्यनीपिं मेपिं उपासक उपासिकापिन्त नं न्यनेगु अवस्था चूलाकेगु कथंयागु ज्याखँ याये। किताब, धर्मया किताब च्वया जिल ला। धर्मदानमय कथं चाहिँ इनाबीगु कथंयागु ज्या यायेगु धकाः धइगु नं, अन तःधंगु मनूतय्त दुःखं मुक्त जुइत आधार जुइगु, उपकार जुइगु। उकिं चाहिँ नि भगवान बुद्धं दान मध्ये तःधंगु दान धकाः धइगु छु दान धकाः धइगु धर्मदान, धर्मया दान बीगु। गुगुं कि झी दुःखं मुक्त जुइत चाहिँ नि आधार जुइगु कथंयागु ज्याखँ यायेगु हे धर्मदान। अथें तुं सब्बरसं धम्मरसं जिनाति। आः समाजय् झीसं स्वल धाःसा, झीसं दैनिक कथं नयाच्वनीगु आहार पान, खाद्यान्न, विभिन्न रस झीसं चाहिँ नि साः धकाः दक्व ल्ययाः झीसं चाहिँ नि पलखय् थूगु पति नयेगु रस कायेगुलिइ झीपिं चाहिँ नि आसक्ति जुयाच्वनी। तर व आसक्ति जुयागु झीसं चाहिँ नि मेगु सवालं झीसं कयाच्वनागु रस खः। रस धकाः धइगु चाहिँ नि मे च्वंतले खः, मे नं कथं गुथं धायेगु रस छु जुल? खन सिरल। रस धकाः धइगु न्ह्याबलें दइच्वनीगु रस मखु। झीके धन सम्पत्ति दु, छेँ नं दु, बँ नं दु, काय् म्ह्याय्‌पिं नं दु, वनेगु सवारी साधन नं दु, नये त्वनेगु दक्वं दु। तर दुसां नं तबि व झी म्वानाच्वनेबलय् तक जक खः। व दक्वं छु? भौतिक सम्पत्ति धकाः धइगु झीसं त्वःतावने माःगु, गुबलय् झीत चाहिँ नि मदयावनी धकाः नं मनं धाये फु। जब झीसं चाहिँ नि धर्मरसपान याइ, धर्मरसपान याये धइगु म्हुतुं त्वनेगु खः। मनं थुइका कायेगु पति का। न्यनाः झीसं व धर्मयात बांलाक थुइकाः आचरण यानाः अभ्यास यानाः यंकेगु अवस्थाय् झीगु ज्ञान बुद्धिं हे व थुया वइगु अवस्थाय्, ओहो, भगवान बुद्धं कनाबियागु धर्म धकाः धइगु ला थज्याःगु जुयाच्वन खनीसा धकाः मनंनिसें हे झीसं चाहिँ नि थुइका काये फत धाःसा, अले उम्ह व्यक्तिं वसपोलया धर्म धकाः धइगु न्यनेमाःगु खः। दुःखं मुक्त जुइत आधार जुइगु धकाः धइगु ला वसपोलं कनाबियागु धर्म जुयाच्वन खनीसा धकाः कथं चाहिँ नि थुइका काये फत धाःसा व धर्म रसपान अझ अझ चाहिँ नि झीसं यायेत प्रयास यानाच्वनी। जब झीसं धर्मरस न्यँ जक न्यन, अनं तुं ध्वामथुकुसे छपा न्हाय्पनं न्यनाः मेगु न्हाय्पनं त्वःता छ्वइगु कथंयागु, बांलाक मथुइकेगु कथंयागु कथं जक झीसं न्यनाच्वन धाःसा अन धर्मरस झीसं बांलाक सीका काये फइ मखु। उकिं चाहिँ धर्म धकाः धइगु भगवान बुद्धं कनाबियागु चतुरार्य सत्य, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, त्रिलक्षण, अनित्य, दुःख, अनात्मा आदि कथंयागु चाहिँ नि थःगु जीवनय् यथार्थ कथं थुइका काये फइगु धर्म वय्‌कःयात झीसं बः कयाः सीकाः सय्‌काः अभ्यास याना यंकेगु अवस्थाय् गुलि गुलि झीसं चाहिँ नि थुयावल, उलि उलि हे झीत चाहिँ नि धर्मया महत्त्व दइतिनि। अथें जक चाहिँ नि च्वंच्वं जक थुइकाः झीसं व धर्मया रस बांलाक सिया फइ मखु ले, अनुभव याये फइ मखु, अथवा चाहिँ अभ्यास याये फइ नं मखु। सब्बरसं धम्मरसं जिनाति धकाः धइगु, मेमेगु पिनेगु रस स्वयाः नं दकलय् मते तःधंगु रस धकाः धइगु छु ले, धर्मरस पान याये सय्‌की। अले अथें तुं सब्बरतिं धम्मरतिं जिनाति। रति धाल धाःसा झीपिं गन गन मं दु, अन अन झीपिं चाःहिउ वं कि मवं, हला। गन गन लय्‌ताइगु खः, गन गन वनेबलय् झीत चाहिँ मन आनन्द जुइगु खः, न्ह्यइपुसे च्वनीगु खः, मनोरञ्जन जुइगु खः। गन थासय् च्वनाः गुपिं नाप झीपिं चाहिँ नि हनाबना यानाः मनोरञ्जन जुइगु खः, मन लय्‌ताइगु खः, मन आसक्ति जुइगु खः। व आसक्ति जुइगु धकाः धइगु छुं समय लागि खः, पलखया लागि। जब झीपिं व थासं लाये वये धुन धायेव, व धकं छु जुइ ले? तनावन मखु ला। न्ह्याबलें व रस ला झीसं चाहिँ नि कयाच्वने फइ मखु, मनोरञ्जन दय्‌काः ला च्वने फइ मखु। तर मनोरञ्जन जुइगु धकाः धइगु चाहिँ नि जब झीपिं चाहिँ नि धर्मय् आबद्ध जुयाः धर्मानुकूल जीवन हनेगु अवस्थाय् धर्मय् आसक्ति जुइगु, आसक्ति जुइगु चाहिँ नि हानं उकी लालच जुयाच्वनेगु पति मखु, मन लगे यानाच्वनेगु पति। धर्म हे खः झीत चाहिँ नि दुःखं मुक्त जुइगु, झीत आधार जुइगु धकाः धइगु सीकाः धर्मय् आबद्ध जुयाः जीवन हनेगु थें जाःगु चाहिँ नि मेगु तःधंगु छुं दइ मखु। थीथी कथं झीसं धर्मय् आबद्ध जुयाः, धर्मय् आसक्ति जुयाच्वने। बुद्ध धर्म अनुसारं चतुरार्य सत्य धर्मयात झीसं बांलाक थुइकाः अभ्यास यानाः वनेबलय् मन तयेगु धइगु चाहिँ नि दुःखं मुक्त जुइत हेतु जूगु। मेमेगु धर्मय् वन धाःसा खालि झीसं चाहिँ नि भजन कीर्तन जक यानाः मन लय्‌ताय्‌केगु कथं जक चाहिँ नि नाचगान यानाः मन मनोरञ्जन यायेगु कथंयागु ज्या यानाः उकिं चाहिँ झीत दुःखं मुक्त जुइगु अवस्था जुइ। उकिं बुद्धया धर्मय् जक हे खः झीसं चाहिँ नि चतुरार्य सत्य, आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु झीसं न्यने दइगु, अभ्यास याये दइगु। उकिं चाहिँ नि सही धर्मय् झीपिं चाहिँ नि वने फत धाःसा चाहिँ नि धर्माचरण याये फत धाःसा चाहिँ नि छु जुइ ले? दुःखं मुक्त जुइगु अवस्था झीत चूलाच्वनी। अले अथें तुं तण्हक्खयो सब्ब दुक्खं जिनाति। थ्व प्यंगू। सकल प्रकारयागु दुःखं मुक्त जुइत आधार जुइगु धकाः धइगु छु ले? निर्वाणय् थ्यंकी पति। तण्हक्षय धाःगु हे व हे। तृष्णा क्षय। सकल दुःखं मुक्त जुयाः थ्यंकीगु थाय् धइगु हे चाहिँ नि निर्वाण। गन थ्यनीबलय् झीत अन छुं हे चाहिँ नि सुख धकाः धइगु नं झीसं अनुभूति जुइ मखु, दुःख धकाः धइगु नं। सुखस्सापि पहाणा, दुःखस्सापि पहाणा। गन कि दुःख धकाः धइगु मदइबलय् अन सुखया अनुभूति नं दइच्वनी। गन कि हानं जन्म काये म्वाःगु अवस्था मथ्यंगु पति मनूतय्सं बिचाः याइ, हानं जन्म काये म्वाःसा ला अन सुख धइगु नं दइ हे मखु। आः झीपिं हानं हानं जन्म काये म्वाःगु यानाः मखु ला झीपिं। अल्प सुख झी, अपसादा सुखा कामा, दुःखा कामा, अपसादा। झीपिं जीवन हनाच्वना। छु ला धाःसा झीसं प्राप्त याना कायेगु, अनुभव यानाच्वनागु, दैनिक कथं झीसं व अनुभूति यानाच्वनागु पति सुख धकाः धइगु कम मात्र हे। दुःख धकाः धइगु अनन्त वइच्वनी। भतिचा चाहिँ सुख ताःसा छथुं हे हानं दुःख वयाच्वनी। निभाः तयाच्वंसा छथुं हे सुपाँय् वयाः त्वपू वः थें। झी मनय् नं विभिन्न प्रकारयागु कायिक मानसिक कथं चाहिँ दुःखं वयाः झीत चाहिँ मन दुःख ताय्केगु कथंयागु ज्या जू वइच्वनी। धाःबलय् थन तण्हक्षयो सब्ब दुःखं जिनाति। सकल प्रकारयागु दुःख मदय्क छ्वयेगु धकाः धइगु हे छुकिं यानाः तृष्णा क्षय यायेगु धाःसा। अले झी विहारय् वयाच्वनापिं उपासक उपासिकापिनिगु लक्ष्य धकाः धइगु नं छु ले? दुःखं मुक्त जुयाः निर्वाणय् थ्यंकेगु पति। धायेबलय् थ्व प्यंगू प्रकारयागु पति रसयात झीसं महत्त्वपूर्णगु खँयात झीसं थुइका काये। छु दकलय् मध्ये न्हापां सब्बदानं धम्मदानं जिनाति। दकलय् मध्ये दान मध्ये तःधंगु दान छु? धर्मदान। बाखं कनेगु जुल, कनेगु अवस्था चूलाका बीगु, धर्मया सफू छापय् यानाः मेपिन्त सय्के सीकेत चाहिँ अवस्था चूलाका बीगु, अले व चाहिँ तुं सब्बरसं धम्मरसं जिनाति धकाः धइगु धर्मया चाहिँ रस झीसं चाहिँ काये सय्केगु। धर्म उपदेश न्यनाः आचरण यानाः जीवन बांलाकेगु कथं चाहिँ न्ह्याका यंकेगु। व थें तुं धम्मरतिं धकाः धइगु धर्मय् आबद्ध जुयाः मन लगे यानाः जीवन हनेगु। व थें तुं सकल क्लेशं मुक्त जुयाः, दुःखं मुक्त जुयाः प्राप्त याना कायेगु निर्वाण धाम। आः थ्व प्यंगू विषयलय् देवतापिनि विषयलय् नं खँ जुल। तावतिंस देवलोकय् च्वंपिं देवतापिन्सं मनय् तल। दकलय् मध्ये तःधंगु चाहिँ नि दान मध्ये तःधंगु दान। रस मध्ये तःधंगु रस छु? मन लगे यायेगु अथवा रति मध्ये दकलय् मध्ये तःधंगु रति छु? अथें तुं दुःख मध्ये दुःख त्याका कायेगु छुकिं याना धइगु कथंयागु चाहिँ नि चर्चा जुयाच्वंगु अवस्थाय् तावतिंस देवलोकय् च्वंपिं देवतापिन्सं तकं नं थुकिया जवाफ निर्णय यानाबी मफुत। अले शक्र देवेन्द्रयाथाय् वन, उलिपा चाहिँ नि थ्व प्यंगू दिसाय् च्वंपिं धृतराष्ट्र, विरूपाक्ष, वैश्रवण आदि प्यंगू दिसाय् च्वंपिं देवतापिन्थाय् वनाः न्यंबलय् इमिसं नं मसिल। 10-10 वर्ष तक लगे जुल, लगे जुल नं ला इमिसं थ्व धात्थेंगु थ्व दकलय् मध्ये तःधंगु दान धइगु छु खः धइगु विषयलय् चाहिँ नि जवाफ बी मफुगु अवस्थाय् चाहिँ नि इन्द्रयाथाय् वनाः न्यंबलय्, अले इन्द्रं तक नं थुकियात बांलाक जवाफ बी मफुबलय् इन्द्रं छु धाः? भगवान बुद्ध हे खः, थुकिया चाहिँ नि सही ढंगं चाहिँ नि जवाफ बी फइ। भगवान बुद्धयाथाय् वंसा वसपोलं झीत चाहिँ नि थुकिया जवाफ बियाबिज्याइ धकाः चाहिँ नि भगवान बुद्धयाथाय् वनाः न्यंवंगु अवस्थाय् भगवान बुद्धं देवतापिन्त चाहिँ नि जवाफया रूपय् चाहिँ नि कनाबियागु उपदेश का। सब्बदानं धम्मदानं जिनाति, दान मध्ये तःधंगु दान धर्मदान, सब्बरसं धम्मरसं जिनाति, रस मध्ये तःधंगु रस धकाः धइगु धर्मया रस जुल। अथें तुं सब्बरतिं धम्मरतिं जिनाति धकाः धइगु रति अथवा चाहिँ नि मन लगे यायेगु रति खः। अले अथें तुं तण्हक्षयो सर्वदुःखं जिनाति, तृष्णा क्षय यायेबलय् जक अले तःधंगु चाहिँ दुःखं मुक्त जुइगु खः धकाः देवतापिन्त चाहिँ कनाबियागु थ्व उपदेश। धायेबलय् आः थ्व धर्मयात झीसं चाहिँ बांलाक गथे अभ्यास याये। झीत जीवनय् मदय्कं मगाःगु पति व वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धं कनाबियागु धर्म दुगु इलय् झीपिं जन्म काः वयाच्वनापिं। थुगु इलय् नं झीसं व धर्मयात बांलाक मथुइकल धाःसा छु जुइ? धर्म मरुगु इलय् अबुद्धोत्पाद, बुद्धोत्पाद कि अबुद्धोत्पाद? बुद्ध जन्म जूगु ई ला कि जन्म मजूगु ई? भगवान बुद्ध जन्म जूगु ई खः नि सा। भगवान बुद्ध परिनिर्वाण जुया बिज्याःसां नं वसपोलं कनाबियागु धर्म न्यनेगु अवस्था चूलाःगु अवस्था। थज्याःगु ई नं गु अवस्थाय् कि अबुद्धोत्पाद काल धाइ ला। अय्‌जूगु बुद्धपिं जन्म मकाःगु ई, अज्याःगु अवस्थाय् मेपिं बुद्धपिं जन्म जूगु अवस्था। व सु बुद्धपिं? प्रत्येक बुद्धपिं। जब चाहिँ सम्यक सम्बुद्धपिं थ्व संसारय् जन्म जुयाः वसपोलपिनिगु धर्म चाहिँ दयाच्वनी, अबलय् चाहिँ प्रत्येक बुद्ध धकाः धइपिं चाहिँ थ्व संसारय् जन्म जुइ मखु। प्रत्येक बुद्ध धकाः धइपिं जन्म जूगु अवस्थाय् बुद्धपिं जन्म मजूगु शून्य, बुद्धपिनिगु शून्य अवस्थाय् चाहिँ जन्म जुया बिज्याइ। तर प्रत्येक बुद्धपिं जन्म जूसां नं थःथम्हेस्यां थुइकाः दुःखं तरे जुयाः निर्वाणय् थ्यंकः बिज्याइ। तर प्रत्येक बुद्धपिनिपाखें चाहिँ झीसं धर्म उपदेश न्यनाः झीपिं नं निर्वाणय् थ्यंकीगु अवस्था दयाच्वनी मखु। उकिं प्रत्येक बुद्धपिं जन्म जुइगु धकाः धइगु नं बुद्धपिनिगु जन्म मजूगु अवस्था। झीसं न्यनातयागु दु नि। उकिं चाहिँ बुद्धोत्पाद ई खः, भगवान बुद्धया उपदेश न्यने दइगु अवस्था दुगु जुयाः झीसं मनय् तयेमाः कि वसपोलं कनाबियागु धर्म छु खः। धर्मयात बांलाक अभ्यास आचरण यानाः यंकेगु अवस्थाय् झीत दुःखं मुक्त जुइगु दकलय् महानगु धर्म धकाः धइगु झीसं थुइका काये फत धाःसा निर्वाणय् थ्यंकः वनेगु अवस्था तक नं चूलाइ। समय अनुसार 8:15 जुइ। हजुर। नन्दकुमार व नन्दकुमारी निमातके धइबलय् थः मां दुसा मयःगु निमातके ला कि पिने जक धायेगु? मखु, थन जनपद कल्याण धइपति ला व नन्दकुमार व छम्ह मांनं जन्म ब्यूपिं मखु। मखु। अले केहेँ धायेत? केहेँ धाःसां नं तबि छम्ह मांयापाखें जन्म ब्यूपिं। अन बिहा जुइगु अवस्था नि। अन थः लाःपिं केहेँपिं नं नापलाः विवाह जुइ मखु। बिहा मयाःनि केहेँ। हँ? बिहा मयाःनि केहेँ। बिहा मयाःनि केहेँ। तर सौन्दरानन्द धकाः धइगु चाहिँ नि काव्य दु कि। भगवान बुद्ध हो, केहेँ जुयाः बिहा मयाःगु ला कि? मखु, मखु, केहेँ जुयाः बिहा मयाःगु मखु। छगू चाहिँ नि नन्दकुमारयागु चाहिँ नि छगू संस्कार दु। भगवान बुद्धया शासनय् छम्ह चाहिँ भिक्षु रूपय् भिक्षु जुयाः निर्वाण बोध यायेगु छगू अवस्था। छगू चाहिँ भगवान बुद्धं न्यातत्थचर्या धकाः धइगु छु। थः न्यातिबन्धुपिन्त चाहिँ नि निर्वाणय् वनेगु लँपु क्यनाबीगु पति। झीसं न्यनातयागु मेगु न्यातत्थचर्या धकाः धइगु गन कि कोलीय जनपदय् मांया पक्षपाखें शाक्य पुरपिं जुल। थन कपिलवस्तुयापिं ला शुद्धोदन महाराजया चाहिँ नि शाक्य पक्षपिं जुल। रोहिणी नदी धकाः धइगु थासय् ला लःया सम्बन्धय् चाहिँ नि तःधंगु चाहिँ नि युद्ध जुइत्यंगु अवस्थाय् भगवान बुद्ध रोहिणी नदीया च्वय्‌सं आकाशय् च्वनाः चाहिँ नि भगवान बुद्धं इमित चाहिँ नि, छिमित चाहिँ नि लःया चाहिँ नि महत्त्व दु कि छिमित हिया महत्त्व दु? मला। थुकथं चाहिँ नि धर्मदेशना यानाः शाक्यपिं युद्ध जुइत्यंगु अवस्थाय् लःया लागि, व युद्धयात चाहिँ नि समाधान यानाः भगवान बुद्धं व नं चाहिँ नि न्यातिपिन्त चाहिँ हित जुइकथं बुद्धपिनिगु छगू चर्या, लोकार्थ चर्या धाइ, लोकय् विश्वय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त दुःखं मुक्त यायेत कनाबियागु उपदेश चर्या। अले लोक, अले न्यातत्थचर्या धाइ, थःथितिपिन्त नं चाहिँ भगवान बुद्धं अथे वास्ता व्यवस्था याना मखु। विशेषं न्यासि बन्धुपिन्त नं छुं हानि जुइगु अवस्थाय्, तःधंगु व्यसन दुर्भाग्य उत्पन्न जुइगु अवस्थाय् व थासं चाहिँ मुक्त यायेत नं वसपोलं यक्व चाहिँ नि अवस्थाय् चाहिँ नि वसपोलं छेँ बियाः दुले भगवान बुद्धं थःगु कर्तव्य चाहिँ नि पूर्ण बियाः। लोकार्थचर्या धाल, लोकय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ नि दुःखं मुक्त यायेत वसपोलं यानाबिज्याःगु ज्या। उकिं चाहिँ नि थ्व धाःसा, अन नन्दकुमार चाहिँ नि प्रव्रजित जूगु पति मेगु कारण मखु, थ्व चाहिँ नि संस्कारय् जूगु कारण। आः मखुसा ला देवदत्त नं चाहिँ नि मला भिक्षु जूम्ह हे खः। देवदत्त ला झन चाहिँ नि थः सु जुल? गन किजा? हँ? ससः किजा। अन संस्कार जूम्ह खः। तर अय्‌सां नं चाहिँ नि निर्वाणय् थ्यंकीगु अवस्था ला छु? अवीचि महानरकय् तक नं पतन जुल। किन्तु संस्कार दुगु कारणं यानाः नं चाहिँ नि भगवान बुद्धं नन्दकुमारयात पात्र ज्वंकाः विहार यंकाः भिक्षु यानाबियागु दु। अले थन थौंयागु पुन्हियागु दिनय् चाहिँ नि भगवान बुद्ध थौंयागु दिनंनिसें 2 महिना बिकाः चाहिँ नि शुद्धोधन महाराज, गन कि कपिलवस्तु छेँय् बिज्यानाः शुद्धोधन महाराजयात चाहिँ नि धम्मं चरे सुचरितं न तं दुच्चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिं लोके परम्हि च। उत्तिट्ठे नाप्पमज्जेय्य, उत्साहवन्त जीवन, प्रमादी मजुसे उत्साह याना यंकल धाःसा। उत्तिट्ठे नाप्पमज्जेय्य धम्मं सुचरितं, धर्मय् चाहिँ बांलाक आबद्ध जुयाः जीवन हनेमाः धकाः धइगु चाहिँ नि अबुयात शुद्धोधन महाराजयात चाहिँ नि बाखं कना बिज्यानाः सोतापन्न फलय् तक नं चाहिँ नि प्रतिष्ठित याना बिज्यात। अनं लिपा भिक्षुपिं सहित सकसितं नं चाहिँ नि धर्मोपदेश यानाः सकलें चाहिँ नि अरहन्त फलय् चाहिँ नि प्राप्त याना बिज्यात। अले शुद्धोधन महाराज न्हापांगु पटकय् उपदेश कना बिज्याःबलय् सोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल। दोस्रो पटकय् चाहिँ नि उपदेश कना बिज्याःबलय् सकृदागामी फलय् चाहिँ नि प्रतिष्ठित जुल धकाः धइगु चाहिँ नि झीसं थ्व बुद्ध जीवनी न्यनावंसा। धाःसा थ्व महत्त्वपूर्ण जाःगु घटना जूगु पुन्हिया रूपय् चाहिँ नि काइ, फागुन पुन्हि अथवा होली पुन्हि। मतिइ तयाः झीसं झीपिं विहारय् वयाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाः उपदेश अनुसारं झीगु जीवन आचरण बांलाकाः यंके फत धाःसा झीपिं नं संसार दुःखं मुक्त जू, निर्वाणय् थ्यंकः वनेगु अवस्था झीत नं चूलानाच्वनी। अथे मतिइ तयाः झीसं विहारय् वयाः धर्मकर्म, पुण्य कार्य सम्पादन झीसं यानाच्वनागु दु। झीपिं नं छन्हु संसार दुःखं मुक्त जू, निर्वाण सम्पत्ति लाभ याना काये फुपिं जुइमा धकाः सकसितं साधुवाद।